चयो वेंदो आहे त जेकॾहिं अवां बिना ज़रूरत जे पंहिंजूं ॼंगूं लोॾियो था त इन जी माना इहा आहे तव्हां गणतीअ में आहियो दॿा में आहियो या बोरियत जो शिकार आहियो आमतौर ते गैर ज़रूरी तौर ते माण्हुनि जूं ॼंगूं लोॾणु असां रेस्टोरेंट्स में ॾिसंदा आहियूं सोफ़नि ते कुर्सियुनि ते वेठल माण्हू अहिड़ी हरकत कंदे नज़र ईंदा आहिनि इन बाबति इहो चयो वेंदो आहे त कुझु माण्हू आदत सबबि ईअं कंदा आहिनि पर साइंसी तौर ते इन अमल खे ट्रैमर चयो वेंदो आहे जेको गंभीर बीमारी बिल्कुलु बि न आहे पर हिकु आरज़ी अमल आहे माहिरनि मूजिबि गै़रु ज़रूरी ॼंगूं लोॾणु जा केतिराई सबबि ऐं अलामतूं थी सघनि थियूं मेडिकल साइंस में ॿिनि क़िस्मनि जा सबब थी सघनि था जिन में पहिरियों सबब रेस्टलेस लेग्ज़ सिंड्रोम ऐं ॿियो सबबु ट्रेमर आहे हिन सिलसिले में माहिर चवनि था त जॾहिं ॼंगुनि खां सवाइ जिस्म जा ॿिया हिसा गैर ज़रूरी हरकत करणु शुरू कनि त हुनखे ट्रेमर चइबो जॾहिं त रेस्टलेस लेग्स सिंड्रोम में इंसान पंहिंजनि ॼंगुनि ते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी हसासियत महसूसु कंदो आहे जीअं सूर जो अहसासु कंहिं शइ जे चुरणु या ख़ारिश जो अहसासु ऐं एस साड़ वारी कैफ़ियत ज़िक्र जुॻा आहिनि इहा कैफ़ियत आम राति जे वक़्तु या आरामु वक़्तु घणी महिसूसु थींदी आहे कुझु माण्हू कंप्यूटर इस्तेमालु कंदे लिखंदे पढ़ंदे या टी वी ॾिसंदे जंगूं लोॾींदा आहिनि हिन एन। हवाले सां हिकु तहक़ीक़ इहो चवे थी त जिस्म में हरकत पैदा करणु कम में ध्यान खे बहितर बणाए सघे थो ॼंगुनि में गैर ज़रूरी हरकत पैदा करण जो हिकु ॿियो सबबु बोरियत बि आहे जंहिंमें हरकत पैदा करण सां दबाव घटिबो आहे जॾहिं इंसानु माहौल मां बेज़ारीअ जो शिकार थींदो आहे त हू इन कैफ़ियत खे कुझु हदि ताईं घटि करण लाइ अणॼाणाईअ में जिस्म में हरकत पैदा कंदो आहे माइरनि जो चवणु आहे त कुझु